मम्मी गे, हम एगो बात कहियो। बोल बेटा, की बात छै? हम उ वह वह कह रही है कि जे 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 जमीन जगह है, जे ब ब ब ब ब पैसा जे रखने छी, उ सब हमर नाम क्या रही ने? बूढ़ी भेल छियै, मरल नहि ने छियै। कपार पर ले जेबही की धन संपत रुपया पैसा? आ तैंटा रुपया हमरा दे देबही तऽ की भए जेतै? सबे आबे दही बेटा, सब कुछ मिल जेतो। ई बुढ़ी से ऐसे नहीं हेतै रुपया, कोनो दोसर दिमाग लगबै हेतै। चिल्लर मारा हुलैक रहल छै। मम्मी, मम्मी, उ तऽ हम मजाक करे रहियो मम्मी, मजाक करे रहियो मम्मी। हम एगो बात कहै छियो कि तोरा नजर में हमर कते कीमत छै? बेटा, बेटा, तू तऽ हमर लाखों में एक छी। ओ वही 1 लाख रुपया में 250 रुपया हमरा दही ने, हम जियो के रिचार्ज करा लेबै। दादी, एकरा हरगिज ना पैसा दिया, यही ना ठक्की ठक्की सब पैसा ले तू। आ पोता, सही ठक ठक के हमर सब पैसा ले ले छै। की रे चिल्लर मारा, एक तो हम मार खेलिए आ ऊपर से कहै छियै हम पैसा ठक ठक के खाइ छियै। कहिया हम ठक के खेने छियै रे? रुक तू अभी, रुक, रुक। मम्मी मारे छो। भर दिन बच्चा साथ में खेलैत रहे छै, घर के कोनो काम नहीं करे छै, बर्तन बासन धोल भए गेलै, कपड़ा लत्ता। रोज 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 हमरा से बर्तन बासन कपड़ा लत्ता धुलवाइत रहे छै। एक बात बता मौगी, तू छिकी कि हम छिकिए? जे कमबै ले नहीं जाइ छै ने, दिन भर गांव में घुरैत रहे छै, उ बौगिए के गिनती में आबै छै। अच्छा ठीक छै, हम गाँवे में घुरबे, हम गाँवे में रहबे, कपड़ा लत्ता खींचे पड़े चाहे बर्तन धोए पड़े, हम नहीं जेबे कमबै ले, कपड़े धोए के और बर्तने धोए के काम चलेबे। जो तो देखी तो बर्तन धोए छो कि नहीं? के पप्पा मुँह लागे छै? एक तो हमर दिमाग खराब भए रहल छै, ऊपर आयल छी जले पर नमक छिड़कै ले। तोरा तऽ हम एकरो बात सोचो आबे कि पप्पा के की हालत हिलो हेतै, सोचो, सोची के बतबो हमरा, तब तक हमे अगला वीडियो बनबै छी।